الذي خلق الموت والحياة ليبلوكم أيكم أحسن عملا وهو العزيز الغفور آمنت بالله صدق الله العظيم. دلدوز دل فرسا حادثت سونک عزیز سونک رفیق سونک دوست اس اشنی جدا سکتے مگر بڑے ادب سان بڑے ادب کے ساتھ بڑی محبت کے ساتھ میں عرض کروں گا اپنے تمام بزرگوں بھائیوں اپنی بہنوں سے کہ یہ وقت ہوتا ہے صبر کرنے کا وقت. دیکھیں اگر ہم سارے ہی لوگ چیخیں گے زور زور سے چلائیں گے روئیں گے اس سے ہمارے یہ بھائی واپس آنے والے نہیں. ایک بات دوسری بات آپ کو یہ بھی ہمیشہ یاد رکھنا چاہیے کہ صبر جو ہے صبر مصیبت کی پہلی چوٹ میں ہے. پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم نے ایک خاتون سے کہا جس کا بیٹا جو ہے اس جہان فانی سے رخصت ہوا تھا وہ بڑی چلا رہی تھی رو رہی تھی تو حضور نے فرمایا کہ صبر کرو. انہوں نے کہا مجھ سے صبر نہیں ہو سکتا. پھر اگلے دن وہی خاتون سے بڑا افسوس ہوا پہنچتی ہے نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم کے پاس مجھ سے غلطی ہو گئی اے اللہ کے رسول اب میں صبر کروں گی. تو حضور نے فرمایا الصبر عند الصدمۃ الاولی کہ صبر جو ہے وہ مصیبت کی پہلی چوٹ میں ہوتا ہے. اب تو سب صبر کریں گے. دیکھیے آپ بھی ہم بھی سب دوسرے دن کچھ تیسرے دن کچھ 10ویں دن ضرور صبر کریں گے لیکن صبر جو محبوب ہے مطلوب ہے جو پسند ہے اللہ تعالیٰ کو وہ ہے اس پہلی ہی چوٹ. ٹھیک ہے ہماری آنکھوں سے آنسو آئیں گے لیکن ہمارا دل اللہ کا شکر ادا کرنا چاہیے اللہ کے ذکر میں مصروف ہو ہماری زبان پہ اللہ کی تحمید ہو اللہ کی تسبیح ہو اللہ کی تعریف ہو. اللہ تعالیٰ کا کوئی بھی حکم جو ہے وہ اپنے بندے کے لیے خیر لے کر آتا ہے. ہماری سمجھ میں آئے یہ بات یا نہ آئے ان کے لیے یہ بہت اچھا فیصلہ ہے اللہ کا یہ ان کے حق میں ہے. اب ہمارے لیے اس میں کیا ہے کیا نہیں ہے ہم نے اللہ کی طرف رجوع کرنا ہے اور ہم سے حکم ہے کہ جب بھی اس قسم کی آپ خبر سنیں گے جیسے ہم نے بھی سنی آپ نے بھی پڑھا ہوگا انا للہ و انا الیہ راجعون. اگر آپ غور کریں گے ان دو جملوں پہ اس میں بہت بڑی حکمت ہے بہت بڑی حکمت ہے. ہم کہتے ہیں انا للہ ہم اللہ کے ہیں ہم اللہ کے ہیں. سادہ سی مثال سے آپ سمجھ لیجیے آپ کے گھر میں آپ کا ایک کمرہ ہے وہاں آپ کچھ فرنیچر رکھتے ہیں اپنا بیڈ رکھتے ہیں کرسی رکھتے ہیں. کچھ دنوں کے بعد آپ چاہتے ہیں اسے تبدیل کرنا اس کمرے سے اٹھاتے ہیں دوسرے کمرے میں رکھ دیتے ہیں. کوئی آپ سے نہیں کہہ سکتا کہ آپ نے یہ تبدیل کیوں کیا کیونکہ آپ کا ہے آپ کا سامان ہے. اسی طرح سے اللہ نے ہمیں سکھایا کہ جب آپ کا کوئی بھائی آپ کا کوئی عزیز آپ کا کوئی دوست آپ سے بچھڑ جاتا ہے اس وقت اپنے آپ کو یاد دلاؤ انا للہ کہ یہی نہیں ہم سب اللہ کے ہیں. یہ بھی اللہ کا ایک سامان سمجھ. آج تک اللہ نے اسے اس کمرے میں رکھا اب دوسرے کمرے میں لے گئے. اللہ کے لیے یہ دو دنیایں دو کمرے ہیں. ہمارے لیے پتہ نہیں وہ آخرت کہاں ہے وہ دوسری دنیا کہاں ہے لیکن اللہ کے لیے وہ دور نہیں ہے. آج تک اس کمرے میں رکھا اب دوسرے کمرے میں رکھا. ہاں ایک آرزو ہوتی ہے ایک چاہت ہوتی ہے کہ ہم پھر ملتے تو اس کا جواب دوسرے جملے میں ہے وَإِنَّا إِلَيْهِ رَاجِعُونَ ہم کو بھی اللہ ہی کی طرف جانا ہے رجوع کرنا ہے. گویا ملاقات ہوگی لیکن اب اس کمرے میں نہیں ہوگی اب اس کمرے میں ملاقات ہوگی. لہذا اس بات پر اچھی طرح دھیان دیجیے اور اپنے دل کو منوائیے آپ اپنے دل کو سمجھائیے آپ کہ یہ جدائی عارضی جدائی ہے. یہ جدائی عارضی جدائی انسان ازلی نہیں ہے لیکن ابدی ہے.
पहले से नहीं था इंसान को बाद में अल्लाह ने बनाया, लेकिन अब रहेगा हमेशा ही। अब या तो जन्नत में इंसान रहता है, तो या अल्लाह बचाए फिर कहीं और रहता है। लिहाजा हमें किसी अपने भाई को इस दुनिया से जाते हुए देख कर जो है हमें ये अपने आप को समझाना होता है कि ये दुनिया बिल्कुल आर्जी है। ये जो आयत करीमा जो मैंने आपके सामने पढ़ी सूरतुल मुल्क की, कि अल्लाह ताला ने बनाई, पैदा की, अल्लज़ी खलकल मौत वल हयात लियब्लुवकुम अय्युकुम अहसनु अमला। अल्लाह की ज़ात वो ज़ात है जिसने तख्लीक की मौत और जिंदगी, क्योंकि ताकि आजमाए तुम्हें कि तुम में बेहतरीन अमल कौन करता है। हयात और मौत, जब कोई दुनिया में आता है उसमें भी एक सबक हमारे लिए है कि हम शुक्र करने वाले बने। अल्लाह ने हमें औलाद दी, उस वक्त हम शुक्र करने वाले बने, और मौत को देखकर हम सब्र करने वाले बने। यही दो चीज हैं जो इंसान को जन्नत में ले जाती हैं, या शुक्र या सब्र। हमेशा याद रखिए, जब भी आपके घर में नई कोई जान आती है, नया कोई इंसान आता है आपके घर में, आपके रिश्तेदारी में, आपके गांव में, आपके दोस्त के यहाँ, उस वक्त अल्लाह का शुक्र अदा कीजिए। और जिस वक्त हमारा कोई दोस्त हमसे गुजर जाता है, यहाँ से चला जाता है, उस वक्त सब्र कीजिए। शुक्र और सब्र, सब्र बहुत बड़ी अल्लाह की नेमत है। देखिए, अगर कोई आम इंसान थोड़ा सा जिसे इक़्तिदार मिले, वो अगर किसी गरीब शख्स के कांधे पे हाथ रख कर कहेगा कि कोई बात नहीं, मैं तुम्हारे साथ हूँ, तो उसे कितना सुकून मिलता है। उसे बड़ा भरोसा मिलता है कि एक बड़ा आदमी, गांव का सरपंच या गांव का कोई बड़ा, कोई जी कदर जी शान इंसान, या डिस्ट्रिक्ट का कोई एडमिनिस्ट्रेटर, डिप्टी कमिश्नर, उसने मुझे कहा कि मैं तुम्हारे साथ हूँ, कोई बात नहीं, मुझे सुकून मिलता है थोड़ा सा। और जब अल्लाह कहे इन्नल्लाह मअस्साबिरीन, अगर आप सब्र करेंगे तो आप यूं समझो कि अल्लाह ने आपके कांधों पर हाथ रखा, आपके शाने पे हाथ रखा, कहा मैं तेरे साथ हूँ, घबराओ मत। जैसे कभी भी इस किस्म के ख्यालात ज़हन में मत लाओ। एक बच्चा है, 9th में पढ़ता है, कौन है साथ, क्या नहीं, अल्लाह उसके साथ है। अल्लाह ताला कहता है अन्नल्लाह मअस्साबिरीन, अल्लाह ने आपके कांधे पे हाथ रखा है कि मैं तुम्हारे साथ हूँ। दुनिया का कोई इंसान हो या ना हो, लेकिन मैं तुम्हारे साथ हूँ। तो ये चीजें जो होती है, हम दरअसल हमारी आंखों पे कुछ पर्दे रखे हैं अल्लाह ताला ने। हम कहते हैं मैंने फलां को बड़ा किया, मैंने इसे पाला, मैंने इसे पोसा। नहीं, कोई किसी को पालने वाला, कोई किसी को खिलाने वाला, कोई किसी को पहनाने वाला नहीं है, ये अल्लाह है। अब वो किससे काम लेगा, वो उसकी अपनी मर्जी है। दुनिया का बेहतरीन इंसान, दुनिया का सबसे अजीम इंसान, इमामुल अंबिया, सय्यदुल मुरसलीन, सय्यदुल अव्वलीन, सय्यदुल आखिरीन, वो जब दुनिया में आए, दुनिया में आने से पहले ही वालिद की इंतकाल हुआ था। उसके बाद वालिदा भी चली गई, उनका भी न वालिद थे उनके, न उनकी वालिदा थी। और फिर सबसे अजीम इंसान अल्लाह ने उनको बनाई। अल्लाह की मर्जी है, कहाँ से मैसर करता है, किसको मैसर करता है, किसको ड्यूटी लगाता है। हम ये कहते हैं कि उसने किया, इसने किया, मैंने किया, किसी ने नहीं किया। करने वाली ज़ात सिर्फ अल्लाह की ज़ात है। हाँ, दिल अल्लाह ने दिया है, इसमें मोहब्बत है, ये दिल परेशान होगा, इसमें आएगी, लेकिन अल्लाह की याद, अल्लाह का जिक्र और अल्लाह की मोहब्बत दिल में जब आएगी, अल्लाह से आप दुआ करेंगे कि जो हमारे साथी हमसे जुदा हुए, इनके लिए जन्नत की दुआ कीजिए। इनके लिए जो आज के बाद का सफर है, ये सबको पता होना चाहिए, ये मोहताज अब बहुत ज्यादा होते हैं, इनको बड़ी जरूरत होती है। हम सबको चाहिए कि हम बार बार इनके लिए दुआ करें। उसके लिए कोई मखसूस घड़ी, कोई मखसूस दिन मुकर्रर करने की कोई जरूरत नहीं। सुबह, शाम, दोपहर, चलते हुए, बैठते हुए, लेटते हुए आप अल्लाह से दुआएं करें, उसका असर जरूर पहुंचता है, उसका जरूर अजर मिलता है इन्हें। एक वो, और दूसरा जो इनके फर्जंद हैं उनके लिए भी दुआ कीजिए। इंशाअल्लाह अल्लाह ताला उन्हें भी अपने हिफ्ज़ व अमान में रखेंगे। अल्लाह ताला हम सबको सब्र जमील अता फरमाए और इनकी मग़फ़िरत फरमाए। सब्र के साथ आवाज़ कभी ना आए जब भी आप किसी के गम में
मुब्तला होते हैं तो आपकी जुबान से आवाज ना आए, दिल रोएगा। दिल को आप कितना, दिल पर इख्तियार इंसान को नहीं होता है, आंखों पर इख्तियार नहीं होता है। दिल गमगीन होगा, आंखों से आंसू आएंगे, लेकिन जुबान पे इख्तियार होता है, आवाज नहीं आनी चाहिए। इसके लिए सख्त मना किया है प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। लिहाजा हम सब को अपनी आखिरत पसंद है, अपनी आखिरत बर्बाद नहीं करनी। अल्लाह हम सब की मगफिरत फरमाए और इनकी मगफिरत फरमाए, इनके दर्जात बुलंद करे, इनकी खताओं को माफ़ करे। जो छोटी बड़ी खताएं हुई हैं अल्लाह उनको माफ़ फरमा। ए अल्लाह जो इनसे नादानिस्ता गुनाह हुए हैं वो भी माफ़ फरमा, और जो जानबूझकर गुनाह किए हैं वो भी माफ़ फरमा। ए अल्लाह इनकी मदद फरमा, ए अल्लाह इनकी मदद फरमा, इंद सिरात इनकी मदद फरमा, इंदल मीज़ान इनकी मदद फरमा, हर जगह इनकी मदद फरमा। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व सल्लल्लाहु व सल्लम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। आमीन। अस्सलामु अलैकुम।